बताओ ना हम कबे के खौला तो मेहरारू के था पता नहीं कि कहाँ रहत आड़ी खाना बनावे में तो तनक क्यों ध्यान नहीं के रख के ढंग के तनी दू कबर कोई के बना के दे दी हन जा जब ले ना लागो ना तब ले के घर में खाए को पयाफत पड़ जाई छोटको हई कुल ही तरह पड़ रहेला हो ई आदमी मर मर के किन किन के ले आवत अन देता अन बनावे खियाए खातिर आ तू लोग बाड़ू जा कि घी में एकदम पानी डाल के रखले रहतड़ू जा ना कर त एको के बने वाला काम नहीं खे का भइल दीदी जी इना बुझा लगे धन खौले तो झूठे के आज भक तो लेके 4 रुपया मिलाई अरे दीदी हम भुला देनी हेरुती लावत भुला बुला के खाए बनाओ तड़ू जे तू लोग अरे जाई दीदी कितना थिसाई मत ना रहला पन गोइठा में घी सुखवाई बुझा जलनु जाना ना वो हमार मम्मी के फोन आ रही रह अच्छा हां मम्मी के फोन में तू लोग झुराई रहत जे 24 घंटा अच्छा ठीक ले जाओ तो मम्मी हाय कुली हटावे के नहीं खे हाय जिगे छ धैले बाड़ू जरा पट पड़ी यही में दीदी तो आऊ का करताड़ी हो दीदी जी जा अब संग संग का लगले बाड़ू जाके चौरा उरा ले अब मिलाई हो लाओ तो बहरी जाते ये तेरे गाय भैंस उबियले बाड़ी सन आ घर में आवत ई लोग उबियले रहताड़ी जा अरे का हो गइल काहे इतना भोरे भोरे हल्ला केले बानी काहे ना करी तू लोग के अपना मन दिमाग चलेला पूजा करत रही ना पूजो पाठ में मतलब रोक लगा देम का रहो एकदम हाथ कोइले बानी पूजा क के तो देखत नहीं कि का का के खाए के रो बता दी नहीं खेरो त इसे बकई बुझाया छ कोई नहीं खेरो होता ए यही तरह छोड़ दे बुझे चूल्हा पर खौलत रहो अरे पूजा करत रही आज ही ना लेट भइल बा दीदी जा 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 तार देवी माई भागत होयन जा पूजा कर लो पहले अच्छा बोली अब काम बोली का करे के बाद काम करो, तरकारी काम करो। छोटकी कहली है ना कि चीर देता नी अभी तरकारी नहीं खिची रही तब तो मसाला भी रगड़े करल होई अच्छा तो हम मसाला पीस देता नी मसाला पीस कर सुना का छोटकी से कहले नहीं खुना अभी ओ बतिया हां अरे पागल बनी का दीदी जी कहबो मत करना तो जानता ना बनल बनाल रिश्ता खराब हो जाई अपन रही 6 महीना साल भर रही तो खुदे उ जान जाई हाँ फिर अपना समझ समझ जाए में। कि शादी के रिश्ता शादी होइए हाँ। के बाद अब ये सब कैसे छोड़ा छाड़ी वाला बात होखबे ना करे अपना तो से रहे मुंह दी। मत खोलिया ना कबो गलतियों से पागल बनी का दीदी जी ओहे बते समझा देता नहीं हम तो पागल बोले ही में तू लोग के आगे के कर लागे देले बोल जे कि हमार लागे दे बुझा ना बोले ली ना अरे छोटकी लेके आओ चावल आधन खौला था आधन ये खौल जाइन एकरो मन नहीं खेला काम उम करे में अरे की भइल बा बारूद बबी अरे बाप रे बाप कहावा रहत तारू हो बताओ नहीं की बोली काने होने सोने कूदत फानत बारू नाना जी हम बताओ है ने कदम बिहा तक जवानी